जय श्री कृष्ण। नमस्कार दर्शक बंधु, माधव पवित्रवाणी राशिफल कार्यक्रम में आपण मानकु स्वागत करुछि। मो टैरो विशारद। प्रिय दर्शक बंधु, आज मु आपण मानकु कहिबी टैरोट कार्ड माध्यम 12टी राशि राशिफल संपर्क में प्रथमे मेष राशि ठारू आरंभ करी मीन राशि पर्यंत। ता पूर्व मोर प्रिय दर्शक बंधु आसंतु जानिबा आजिर दिनचर्चा कार्यक्रम संपर्क। आज छत्रपति शिवाजी जयंती, महर्षि पराशर जयंती। आज वैशाख मास 6 दिन अप्रैल मासर 19 तारिख रविवार। आज द्वितीय 17 दंड 44 दिवा 12टा 26 मिनिट पर्यंत। आज दिजा नक्षत्र 8 दंड 9 दिवा 8टा 40 मिनिट पर्यंत। आज आयुष्मान जोग कौलवकरण। आज घातचंद्र कहले बिछा राशि घातचंद्र। आज जन्म होता शिशुर मेष राशि, क्षेत्रीय मतांतर वैश्यवर्ण नरगण। दिवा 8टा 40 मिनिट पर राक्षस गण। दिवा 2टा 19 मिनिट पर वृष राशि, वैश्य मतांतर शूद्रवर्ण राक्षस गण। आज मृत्यु व्यक्तिर 2 पाद पुष्कर दोष। दिवा 8टा 40 मिनिट पर 3 पाद पुष्कर दोष। दिवा 12टा 26 मिनिट पर 2 पाद पुष्कर दोष। फल पशु, कृषि, संतान और वंशहानि। होमादि शांति, अन्न वस्त्र, स्वर्ण, तंडुल, मासदन और घृतकांश दान। आज द्वितीय और तृतीय श्राद्ध। आज निषिद्ध खाद्य मन रखु बोईती कखारु भोजन निषेध। दिवा 12टा 26 मिनिट पर पोटल भोजन निषेध। आज रविवार जोगु आमिष, बिरी, मसूर, अदा, निंब, दग्ध द्रव्य भोजन निषेध। प्रिय दर्शक बंधु, आज अशुभ बेला 12 बेला काल बेला उपर ध्यान दियंतु, जे कि दिवा 10टा 4 मिनिट पर गोटाए 12 मिनिट मध्य। कालरात्रि कहले 12टा 3 मिनिट पर गोटाए 37 मिनिट मध्य। आज शुभ बेला माहिंद्री जोग प्रातरु दिवा 6टा 12 मिनिट मध्य, संध्या 6टा 51 मिनिट पर 7टा 39 मिनिट मध्य, रात्रि 12टा 27 मिनिट पर 3टा 39 मिनिट मध्य। आज अमृत जोग दिवा 6टा 11 मिनिट पर 9टा 24 मिनिट मध्य, रात्रि 7टा 40 मिनिट पर एवं 9टा 16 मिनिट मध्य। प्रिय दर्शक बंधु, ये थिला आज दिनचर्चा कार्यक्रम संपर्क में संक्षेप वार्ता आपण मानकु। एबे आसंतु आमे कार्ड माध्यम मात्र 12टी कार्ड संग्रह करबा। एई 12टी कार्ड रे 12टी राशि संपर्क में संक्षेप में देखिबा कोन आसुची। जय श्री कृष्ण। कोन आसुची अप्रैल मास 19 तारिख रविवार। मोर प्रिय 12टी राशि व्यक्ति मान को भाग्य रे प्रथमे मेष राशि। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। प्रथमे जानिबा मेष राशि विषय। मेष राशि कहवाक गले मेष राशि राशि अधिपति ग्रह होचंती मंगल। मंगल होचंती साहस तथा पराक्रम अधिनायक। तेणु मंगल मध्य कहवाक गले से षष्ठ विश्व ब्रह्मांड को क्रियाशील और प्राणवंतर गढ़ी तोलिबार महनीय दायित्व मंगलंकर। तेणु मंगलंक कथा कहले तत्क्षणात कार्य निष्ठान एवं उग्रता, शारीरिक जंत्रणा, साहस, पराक्रम परी क्षमता, लिप्सा, आत्म प्रत्यय, गर्व, अहंकार, क्रोधादि यही मंगलंकर गुण भाव में निर्णीत होइछि। तेणु मोर प्रिय मेष राशि मंगलंक कथा कहले निर्विचार बिना काल विलंब शक्ति प्रयोग पूर्वक हिंसादीर दमन पाई से सतत सचेतन। अपरर स्वास्थ्य प्रति तांकर दृष्टि न थाए। अन्य जेकोसी शक्तिशाली शुभग्रह प्रभाव मध्य तांकटारे आशातीत भाव में निर्णय हुए। तेणु शरीर मध्य मूत्रद्वार, मलद्वार, रक्त समाहिनी, शिरा प्रशिरा, अंतनाड़ी, लोम, कूप, उत्पिंड क्रियादि मंगलंकर कर्तृत्व अधीन। जदि आपण अमंगलर किसी कार्यकलाप गति करुथांती एई सबु स्थान मानकर मंगलंकर रोगर प्रभाव निश्चित होता है। तेणु आपण सबुबेले मंगलंक संतुष्ट करने निमित्त उचित मार्ग में आपण माने गति करने आवश्यक अच्छी। मोर प्रिय जहाँकि मेष राशि व्यक्ति माने आज जेहेतु आपणकर घातचंद्र अच्छी, तेणु मंगलंक प्रति क्षेत्र में आपण भावी चिंती कार्य करंतु। आपण बहुत चालाक, किंतु आज प्लान किसी करेंगे, किसी प्लान करिकी लुचाणिया भाव में काम कर उद्यम आज आपणकर रहिबो, जहाँ प्रभाव में आपण धरा पड़ जाबार संभावना रहिबो। तेणु कहवाक गले आपण सहित कई व्यक्ति हिंसा, अहंकार करिपारंती, मिछ आपन को कहि पारंती, कौन तृतीय लोक
बा व्यक्ति जो आपणकर किसी निजस्व संपर्क बाधाप्राप्त हो पारे। तेणु आज टी देखी चाहिए आपण मैंने गति करूँ। मंगल कर्तृत्व अनुसार अमंगलर किसी कार्य करूँ ना, सबुबले न्याय धर्म को जगंतु। निश्चित भाव में आगामी समय आपण महामंगलदायक अवश्य रही। एवं आसतु देखा वृष राशि विषय। मोर प्रिय वृष राशि मुझे आपण मान कथा कहि यही वृष राशि व्यक्ति मान वृष राशि अधिपति ग्रह हेले शुक्र। तेणु मन रखु ज्योतिष शास्त्र गुड़िक अन्यतम नैसर्गिक शुभग्रह शुक्र दैत्यगुरु भाव में सुविख्यात। तेणु विश्व ब्रह्मांड रूपक साम्राज्यर रक्षा मंत्री भाव में महाग्रह शुक्रंकर स्वख्याति विद्यमान। मो कहवा कथा सर्वविध इंद्रिय सुख कर्म क्षेत्र में दक्षता प्रयागात्मक विद्या गुड़िक उद्भावन प्रभृति शुक्रंकर कर्तृत्व दिन होता है। पुनरपि जहाँकि जननं पुनरपि मरणं चेतनार जागरकु हेउचंती शुक्र। स्त्री पुरुषंकर मिलन माध्यम विशिष्ट सृष्टि शुक्लंकर कारकत्व अंतर्गत। तेणु किशोर बा यौवन अवस्था एवं सर्वविध रस रासायनिक पदार्थ सूत्रांग विवाह वैवाहिक संबंध प्रीतिपूर्ण सहवास युवक युवती सुलभ प्रेम भाव ये सब शुक्रंक कारकत्व होता है। तेणु मो कहवा कथा जोटा आपणकर प्राप्य ताही केवल उचित मार्ग में आपण करंतु। तेणु शुक्र आपण को अनेक कुमार्गित पथ भी देखई पारती, जार प्रभाव में क्षणक सुख पाई केते दिन दुख को आपण आपणे ताहा निजे भी जानी ना। तेणु निजक संशोधन करने आपण उद्यम जारी रखु। आपण आज कार्ड आसी द इम्प्रेस बृहस्पति कार्ड। कई व्यक्ति आज आपण सामना को आसवे जे कि बहुत शक्तिशाली, आपण ताकू मानिबा को बाधिबे। जेकोसी कार्य करने आज मनर उद्योग रखिए से आपण को से ब्रेकअप करेंगे पथरोध करेंगे, किंतु तांको जरिया रे अनेक किछि शुभ दायित्व हो पारे। तथापि आपण तरबरी न हुंतु। आज आपणकर दूरयात्रा करंतु नाही, कारण पथरोध हबार संभावना रहुछि। तेणु ये बृहस्पति कार्ड आपण भितर क्षमता अच्छी, समस्त को निज कंट्रोल में रखिपारे। धैर्यर सहित आज आपण रुहतु। कौन कार्य गुरुत्वपूर्ण कार्य हस्तक्षेप करंतु नाही, कारण पथ आपणकर बाधाप्राप्त हो पारे। एबे आसंतु देखिबा जहाँकि मिथुन राशि विषय। मोर प्रिय मिथुन राशि आपण कहबी समाजर तारातनय बुध बोधन एवं धी शक्तिर कारक शिशु सुलभ सरल मना चपल प्रकृतिर शुभग्रह अटंती बुध। चंद्रक व्यतीत अन्य कौनसी ग्रहंकर सहित तांकर शत्रुता न थाए। अतीतर अभिज्ञता को उपलब्ध विचार बुद्धि को यथा समय यथा उपयुक्त क्षेत्र में उपयोग करिबारे एही ग्रह सबुबेले सिद्धहस्त। जदि मु कहबी सुतरां बुधक प्रभाव जोगु आपण माने दैत्य कार्य वार्तावह प्रचारक सांसद पारिषद भाव में गौरव अर्जन करिपारंती, किंतु बाघ चातुर्य दक्ष किराणीगिरी दस्तावेज प्रकृतिर लेखावृत्ति ज्योतिष शास्त्र में आग्रह तथा नैपुण्य वकिलाती किंबा आईन व्यवसाय चिकित्सा विद्या पारदर्शिता जहाँकि परिहास प्रियता विदुकोषता जादू विद्या मिस्त्री कारीगरी चित्रकला प्रकृतिर मध्य बुधंकर प्रभाव परिलिखित होता है। तेणु अनेक गुड़िए कार्य बुधंक ठारू आपण को करने को सुजोग मिलता है। ता भितर आपणकर प्रकृति को आपण कंट्रोल सीमा पार होती, सीमा लंघन करती, जोटा कि अप्रीतिकर कार्य। तेणुक आपणकर भोगाभोग आपण को सुख को जलांजलि दिए। से आपन टिके केयरफुल रुहतु। मोर प्रिय मिथुन राशि व्यक्ति माने आज आपण कार्ड आसी पेज अफ वान्स पॉजिटिव कार्ड अच्छी। किसी शिखिबार जानिबार सफलता मिलबार सुजोग आपण को अच्छी। तेणु घर परिवार दाम्पत्य जीवन आपण अधीन रहिबो, लव रिलेशन भल रहिबो। व्यवसाय माने निज व्यवसाय ध्यान रखिबे, छात्र छात्री माने भल सफलता मध्य पाइबे। ये जेहेतु चंद्रमांकर कार्ड अच्छी, कार्ड आसुथिबा किछि गोटे गुड न्यूज आपण को दर्शाइबो। आज किसी गुड न्यूज आपन को मिल पारे, खुशी रहिबे। आज किसी न भावी चिंती ओवर एक्साइटमेंट है कि भी काम करि पारंती। अधिक खुशी है कि किसी कार्य करंतु नाही। पार्टनर को साथी रे कुआडे बुलाबुली करबा को जाई पारंती। चाकरी व्यवसाय मनी क्षेत्र में कुआडे नुआ किसी अपॉर्चुनिटी आपन को हाथ को आसी पारे। हड़बड़ रे कोनोसी कार्य करंतु नाही। तेणु कार्य क्षेत्र में दूरयात्रा करिवार जोग रोचे। रिजल्ट बाहर थिले शुभ फल आपन को अवश्य प्राप्ति हेबो। मोर प्रिय मिथुन राशि आज आपन को हाथ को किसी द्रव्य लाभ होबार जोग अच्छी। तेणु आपण ईश्वर को विश्वास रखंतु, निज कर्म पथरे आगे जातु, निश्चित शुभ फल आज पाई परिबे। एबे आसतु देखिबा कर्कट राशि विषय।
मोर प्रिय कर्कट राशि आपण जदि मुझे कहबी मोर प्रिय कर्कट राशि आपंकर राशि अधिपति ग्रह हेले चंद्र। तेणु यही चंद्र को कथा मुझे कहबी चंद्र मानस जात चंद्र मनर कारक होइतिबारु जातक मनुष्यर समस्त मानसिक अवस्था चंद्र को ठार विचार करा जाए। रवि जो परी पितृकारक ग्रह चंद्र मध्य सेपरी मातृकारक ग्रह भाव विवेचित। तेणु आपण मानकर माँ को अवस्था मातृ सुख उपलब्धि विषय प्रभृति जातकर चंद्र को अवस्थान अनुसार निर्णीत करा जाए। तेणु आपण माने सब बेले मन रखंतु चंद्र विभिन्न प्रकार समस्या आपण को प्रलोभना करि पारंती। तेणु आपण उचित न्याय पथ को जगी कर्म पथरे पूरा निजको सचेतन रखंतु देखिए आपणकर समस्या बहुल मुक्त हो पारे। तेरे मोर प्रिय कर्कट राशि आज जो कार्ड आसी तो मून कार्ड आपण भितर किसी गोटे कथा को लेकिन धरिकी आपण भितर घुरी सारी पारंती त्याग करूँ ताले आपणकर पाखापाखि द्रव्य सब पॉजिटिव रे परिणत हम किसी लाभ होबार रास्ता आपन को मिल नहेले कार्य बिगड़ी जबार संभावना अच्छी सतर्क रुहतु। घर परिवार दाम्पत्य जीवन में विशृंखलित रही पारे। रिलेसन ले ग्रेव जमा रखंतु नहीं। व्यवसायी माने मध्यम धरण व्यवसाय करेंगे आउ छात्र छात्री माने विद्या प्रति मनोनिवेश करेंगे। ये जेहेतु मंगलंकर कार्ड अच्छी आपण निजर भाव प्रवणता कारण सब बेले माने नेगेटिव कथा को चिंता करी मन भीतर फायर सृष्टि होउची जहाँफल आपणकर केबे भी मन साटिस्फायर होना जहाँद्वारा आप सब बेले टिके गुम खाइला भाया रहिबार जोग देखा दूची। यही कुप्रकृति को आपन टिके दमन करंतु सब बेले पॉजिटिव चिंताधारा को मुंड भीतर को नियंतु देखिए निश्चित कार्य सफल हम। आज बहुत कर्म आपणकर चंचलता भितर गति करिवो किछि गोटे दायित्व बहन करबा पाई बहुत व्यस्त मध्य आज रहिबे। तेबे एबे आसंतु जानिबा सिंह राशि को विषय। सिंह राशि आपण जदि मु कहबी मोर प्रिय सिंह राशि व्यक्ति माने जे कि सांसारिक जीवन में समस्त मुख्य विषय गुड़िक अधिकारी होती रवि व्यक्तिंकर बा आपणकर पितृसत्ता ज्येष्ठ भ्राता परिवार परिचालना माने दलीय नेतृत्व पद ग्राम्य मुख्य राज्य प्रसाद ये सब दिगरे रवि होती बहुत माने मुख्य जहाँकि शरीर मध्य मस्तक आत्मार परिपुष्टि परितृष्टि एवं व्यक्ति चरित्रर वैशिष्ट्य आदि बहु विषय जन्मकुंडली रवि अवस्थान निर्णय करा जाय थाए। तेणु शरीर हृत्पिंड और दक्षिण नेत्र कारक होती रवि परम ब्रह्म स्वरूप ज्योतिर्मय रवि प्रभाव में आपणकर सत्य ज्ञान पुण्य परम धर्मर अधिकारी आपण हो पारे। तेणु रवि को सब बेले उचित न्याय पथरे रवि उद्देश्य आपण रुहतु सत् को जगंतु परिसीमार बाहर को केबे जानतु नहीं तेबे जाइए आपन को किसी लाभ निश्चित प्राप्ति हम ए संभव असंभव नहीं। जदि आपण जीवन में बारंबार त्रुटि कर चलती ताहले शरीर मस्तक माने छाती बा आंतर्जातिक ज्वर ये सब दिगरे आपणकर अनेक क्षति हबार संभावना रहिबो। तेणु हार्ट प्रोब्लेम भी रहिबो। तेणुक आपण मैंने सब बेले न्याय धर्म को जगी उचित मार्ग में गति करंतु। आज कथा जदि कहबी मोर प्रिय सिंह राशि ये द हाई प्रेस्टीज कार्ड ये कार्ड रिभर्स आसी आपन को किसी आज बुझा पड़ो ना सब किसी है ज्ञान मन में रहिबो जहाँकि आज परिवार मूड चेंज हम आज पेसेंस रखिपारे ना थकापण लगे आपड़ आज ठीक कही कही माने पारे किसी भी भूल हबार संभावना रही पारे कई आपन को धोखा दे पारे। तेणु आज आप ईश्वर सेवा उद्देश्य मन प्राण रखु। आज आपणकर मन प्राण जहाँकि भक्ति भावना गुरुजन भक्ति ईश्वर सेवार मनोनिवेश रही सन्देह करार कि ना। एवं आसतु देखा कन्या राशि विषय। कन्या राशि मुझे कहबी आपण राशि अधिपति ग्रह हेले जहाँकि तारा तनय बुध। तेणु बुध कथा कन्या राशि मु कहले समस्त बाह्य पदार्थ तथा जीवजंतुर लोम चमड़ा वृक्षादि बकला प्रभृति उपर तांकर कर्तृत्व मध्य निहित। तेणु शरीर खाद्य पानीय प्रवेश मार्ग श्वास नड़ी तथा शोषण कारक शक्ति बुध उपर निर्भरशील। उद्भावना तथा सृजनी शक्ति बुध सुप्रभाव अपरिहार्य। अवश्य बृहस्पति शुक्रंक नव नव 19 उद्भावना शक्ति रही तथापि बुधंकर स्मृति कोटर द्रुत चेतना उद्भावना कार्य विशेष सहायक होगा प्रमाणित अच्छी। तेणु बुधंक प्रभाव में आपण मानकर सुगवेषक ठारू रेकर्ड कलापरी अनेक किसी कार्य कंप्यूटर भली आपण करि पारंती। तेणु केवल आपणकर गोटे रहिबो कोन ना परिहास प्रियता विदुकोषता जादू विद्या मिस्त्री कारीगरी एमती अनेक कार्य आपण मनोनिवेश करि पारिबे। किंतु आपण सब बेले नकारात्मक गोटे कुमार्ग पथ आपन को परिदर्शित हम जहाँकि आपड़ केतबले ईश्वर प्रेमी हे तो केतबले कुमार्ग रे आपणकर मति पाप आड़ को ढली पारे। तेणुक आप सब बेले निजक सचेतन रखु मोर प्रिय जहाँकि कन्या राशि व्यक्ति मैंने तेरे जाकि आपण जीवन में अनेक सफलता आपण मैंने
ପାଇପାରିବେ। ଆଜିର କଥା ମୁଁ ଯଦି କହିବି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାର୍ଡ଼ ଆସିଛି 3 ଅଫ୍ ପେଣ୍ଟାକ୍ଲସ୍। ଆପଣଙ୍କ ଭିତରେ କିଛି ଗୋଟେ ପାଇବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ସାହାଯ୍ୟ ହେଉ, ଅର୍ଥ ହେଉ, ସମ୍ପର୍କ ହେଉ, କୌଣସି ନିଜେ ହାସଲ କରିବା ପାଇଁ ଉଦ୍ୟମ ରଖିବେ। ଉଚିତ ମାର୍ଗରେ ଯଦି ଆଜି ଆପଣ ଗତି କରିବେ ତାହେଲେ ଗତିପଥ ଆପଣ ପୁନର୍ଲାଭ ହେବ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ଶରୀର ଉପରେ ଆଜି ଟିକେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ। ଦେହକୁ ଟିକେ ଜଗି ରଖି ଆପଣମାନେ ଚଳିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି, ତା ନହେଲେ ଶରୀର ଖରାପ ମଧ୍ୟ ହେଇପାରେ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ତୁଳା ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ତୁଳା ରାଶି ମୁଁ ଯଦି କହିବି ଆପଣମାନଙ୍କ ରାଶିର ଅଧିପତି ଗ୍ରହ ହେଲେ ଯାହାକି ଶୁକ୍ର। ତେଣୁ ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଗୁଡ଼ିକରେ ଅନ୍ୟତମ ନୈସର୍ଗିକ ଶୁଭଗ୍ରହ ଦୈତ୍ୟଗୁରୁ ଭାବରେ ସୁବିଖ୍ୟାତ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଅବଶ୍ୟ ନିତ୍ୟ ସନାତନ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଚେତନାର ଅଧିକାରୀ ହୋଇଥିଲା ବେଳେ ଦୈତ୍ୟଗୁରୁ ଶୁକ୍ର କିନ୍ତୁ ତାର ବିପରୀତ ଚେତନାର ସାଂସାରିକ ଭାବନା, ଭୋଗ ବିଳାସ, ଆତ୍ମରକ୍ଷା ଓ ସୁଖ, ଆନନ୍ଦ, ଉଲ୍ଲାସ ଆଉ ଉପଭୋଗାଦି ମନୁଷ୍ୟ ଜୀବନର ଧ୍ୟେୟ ମନେ କରାଇଥାନ୍ତି। ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ରୂପକ ସାମ୍ରାଜ୍ୟରେ ରକ୍ଷାମନ୍ତ୍ରୀ ଭାବରେ ମହାଗ୍ରହ ଶୁକ୍ରଙ୍କର ସୁବିଖ୍ୟାତ ଅଛି। ତେଣୁ କିଶୋର ଯୌବନ ଅବସ୍ଥା, ସର୍ବବିଦ୍ୟ ରସ ରାସାୟନିକ ଯାହାକି ସୁତରାଂ ବିବାହ, ବୈବାହିକ ସମ୍ବନ୍ଧ, ପ୍ରୀତିପୂର୍ଣ୍ଣ ସହବାସ, ଯୁବକ ଯୁବତୀ, ସୁଲଭ ପ୍ରେମ ଭାବ, ଉତ୍ସବ ଆନନ୍ଦ ଆଉ କାମିନୀ କାମନା, ଚନ୍ଦନ କର୍ପୂର, କୁଙ୍କୁମ ତାମ୍ବୁଳ, ଶଯ୍ୟା ସୁଖ, ଯାବତୀୟ ଭୋଗ ବିଳାସର ଶୁକ୍ରଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ପ୍ରଭାବରେ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଏହା କେବଳ ନିଜର କରିପାରିବେ, କିନ୍ତୁ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ଏସବୁ କର୍ମକୁ ଆପଣ ସାବ୍ୟସ୍ତ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏଗୁଡ଼ିକ ଯଦି ଅନ୍ୟ ଉପରେ ପ୍ରଲୋଭନା ରଖିବେ ତାର ପ୍ରଭାବରେ ଦୁଃଖ ଜୀବନ ସାରା ଆପଣଙ୍କ ପିଛା ଛାଡ଼ିବ ନାହିଁ। ତେଣୁକରି ସବୁବେଳେ ନିଜକୁ ସଚେତନ ରଖି ଉଚିତ ମାର୍ଗରେ ଗତି କରନ୍ତୁ। ଆଜିର କାର୍ଡ଼ କଥା ମୁଁ ଯଦି କହିବି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ କାର୍ଡ଼ ଆସିଛି ଏସ୍ ଅଫ୍ ୱାଣ୍ଡସ୍। ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ଜଲ୍ଦି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ଆଜି ମିଳିବାର ଅଛି। ଆପଣ କୌଣସି ବି ନୂଆ କାମ ଆରମ୍ଭ କରିବେ ସେଥିରେ କାହାର ଦୃଷ୍ଟି ରହିବ ନାହିଁ, ସଫଳତା ନିଶ୍ଚିତ ମିଳିବ। ନୂଆ ଚାକିରି ହେଉ, ନୂଆ ବ୍ୟବସାୟ ହେଉ, ନୂଆ ସମ୍ପର୍କ ହେଉ, ଯାହା ବି କିଛି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ସଫଳତା ମିଳିବ। ନିଜ ଦକ୍ଷତା ଉପରେ ଭରସା ରଖନ୍ତୁ। ଭଗବାନଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିଛି। ଇଏ ପଜିଟିଭ୍ କାର୍ଡ଼ ଅଛି। ତେଣୁ ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ଅଚାନକ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଖୁସି ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ରିଲେସନରେ କିଛି ମଧ୍ୟ ଉପହାରର କଥା ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିପାରେ। ବ୍ୟବସାୟୀମାନେ ହାତକୁ ଅର୍ଥ ଆସିବାର ଦିନ ଭଲ ଅଛି। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଖେଳକୁଦରେ ଅବଶ୍ୟ ମାତି ପାରନ୍ତି। ଯେହେତୁ ମୋର ପ୍ରିୟ ତୁଳା ରାଶି ଆଜି ଆପଣଙ୍କର ପୁରୁଣା ମିତ୍ର, ବନ୍ଧୁ ଏମାନଙ୍କ ସହିତ କିଛି ଆଦାନ ପ୍ରଦାନ ବା ସାକ୍ଷାତ ହେଇପାରେ, ମନ ଖୁସି ହେଇପାରେ, ବନ୍ଧୁ ମିଳନ ହେଇପାରେ, ସମ୍ପର୍କ ବଢ଼ିପାରେ। ଦିନ ଭଲ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ବିଛା ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ବିଛା ରାଶି ମୁଁ ଯଦି କହିବି ମୋର ପ୍ରିୟ ବିଛା ରାଶି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାର୍ଡ଼, ଆପଣଙ୍କର ରାଶିର ଅଧିପତି ଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ। ତେଣୁ ମଙ୍ଗଳଙ୍କ ସବୁବେଳେ ମନେ ରଖିବେ ମଙ୍ଗଳ ଏମିତି ଏକ କାରକତ୍ୱ ଯେ କି ଆପଣ ଯାହାକି ସାହସ ତଥା ପରାକ୍ରମର ଅଧିନାୟକ ହେଉଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ। ମଙ୍ଗଳ ମଧ୍ୟ ଦଶାନ୍ତ ଅନ୍ତର୍ଦଶା ଭୋଗ ସମୟରେ ପ୍ରବେଶ ସମୟରେ ଆଶୁ ଶୁଭ କିମ୍ବା ଅଶୁଭ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ଫଳ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ତେଣୁ ଶାସ୍ତ୍ରକାରକ ମାନଙ୍କର ଘୋଷଣା ହେଉଛି ଦିନଙ୍କର ରୁଧିର ଯାହାକି ପ୍ରବେଶ କାଳେ ତତ୍କ୍ଷଣାତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ, ଉଗ୍ରତା, ଶାରୀରିକ ଯନ୍ତ୍ରଣା, ସାହସ, ପରାକ୍ରମ, ପରିକ୍ଷମତା, ଲିପ୍ସା, ଆତ୍ମୀୟ ପ୍ରତ୍ୟୟ, ଗର୍ବ, ଅହଙ୍କାର, କ୍ରୋଧାଦି ଏହି ମଙ୍ଗଳଙ୍କ ଗୁଣ ଭାବରେ ନିର୍ଣ୍ଣିତ। ତେଣୁ ନିଜର କ୍ରୋଧକୁ ପ୍ରଶମନ କରନ୍ତୁ ଆଉ ଉଚିତ ମାର୍ଗରେ ଗତି କରନ୍ତୁ। ତା ନହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ରୋଗର ମଧ୍ୟ ଶିକାର ହେବାକୁ ପଡ଼ିପାରେ। କାହିଁକି ନା ମଙ୍ଗଳଙ୍କର ପ୍ରଭାବରେ ଶରୀର ମଧ୍ୟରେ ମୂତ୍ରଦ୍ୱାର, ମଳଦ୍ୱାର, ରକ୍ତ ସମାହିନୀ, ଶିରା ପ୍ରଶିରା, ଅନ୍ତର୍ନାଳୀ, ଲୋମକୂପ, ହୃତ୍ପିଣ୍ଡ କ୍ରିୟାଦି ମଙ୍ଗଳଙ୍କର କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ଅଧୀନ। ଏଇମାନଙ୍କ ଦେହରେ ଏହି ସ୍ଥାନମାନଙ୍କରେ ମଙ୍ଗଳଙ୍କର ପ୍ରଭାବ ପଡ଼ି ଅର୍ଶ ରୋଗ, ପାଇଲସ୍, ହାର୍ଟ କିମ୍ବା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ବଡ଼ ବଡ଼ ରୋଗର ମଧ୍ୟ ପ୍ରକୋପ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ସବୁବେଳେ ଉଚିତ ମାର୍ଗକୁ ଜଗନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାକୁ ଯଦି କିଛି ଅମଙ୍ଗଳର ସୂଚନା ଆସୁଛି, ଯଦି କିଛି ପ୍ରଲୋଭନାର ଲୋଭର କିଛି ଦେଖାଯାଉଛି ତା ବିଷୟରେ ଟିକେ ଭାବନ୍ତୁ, ତାପରେ ସେଥିରେ ମୁଣ୍ଡ ଦିଅନ୍ତୁ। ତା ନହେଲେ କ୍ଷଣକ ସୁଖ ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ଦୁଃଖର କାରଣ ମଧ୍ୟ ହେବ, ଯାହା ପ୍ରଭାବରେ ସଂସାରରେ ବଞ୍ଚିବା ବହୁତ କଷ୍ଟକର ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ତେବେ ଆଜିର କଥା ଯଦି ମୁଁ କହିବି ମୋର ପ୍ରିୟ ଯାହାକି ବିଛା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏଇ ଯେଉଁ କାର୍ଡ଼ ଆସିଛି କୌଣସି କାରଣ ପାଇଁ ଆପଣ ନିରୁତ୍ସାହ ହେବେ, ଉପାୟହୀନ ହେଇଯିବେ। କିଛି କାମ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ, କିଛି କାମ କରୁ କରୁ ଆପଣଙ୍କୁ ଥକାପଣ ଲାଗିବ, ମନ ଭଲ ଲାଗିବ ନାହିଁ, ପରିବାରର ବହୁତ ସମସ୍ୟା ରହିବ, କେହି ସପୋର୍ଟ କରିବେ ନାହିଁ, ଡିଭୋର୍ସ ବ୍ରେକଅପ୍ ହେବାର ସମ୍ଭାବନା ହେଇପାରେ, ବହୁତ ଚିଡ଼ିଚିଡ଼ା ଭାବ ଆପଣଙ୍କର ଭିତରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତେଣୁକରି ଆପଣ ଆଜି ଟିକେ ଜଗି ରଖିକି ଚାଲନ୍ତୁ। ଉପାୟହୀନ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଟିକେ ନୀରବ ଆଜି ରୁହନ୍ତୁ ମୋର ପ୍ରିୟ ବିଛା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଯେ କି ଧନୁ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ଧନୁ ରାଶି ମୁଁ ଯଦି କହିବି ମୋର ପ୍ରିୟ ଧନୁ ରାଶି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ରାଶିର ଅଧିପତି ଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି। ତେଣୁ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କ କଥା କହିଲେ ଶୁଭ ପ୍ରଭାବ ବଳରେ ଧର୍ମ, କର୍ମ, ବିଦ୍ୟା ବିଷୟରେ ସଫଳ ପ୍ରୟାସୀ ସେ ହୋଇଥାନ୍ତି।
ଯାହାକି ଏଇ ସର୍ବସମସ୍ତ ଜ୍ୟୋତିଷ ବଚନରୁ ସ୍ପଷ୍ଟ ହୁଏ। ବୃହସ୍ପତି ଲଗ୍ନ ଚତୁର୍ଥ ସପ୍ତମ ଓ ଦଶମ ଏହି କେନ୍ଦ୍ର ଭାବ ଗୁଡ଼ିକରେ ଅବସ୍ଥାନ କରିଥିଲେ ବିଶେଷ ଭାବରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ସେହିପରି ନବମ ପଞ୍ଚମ ଚତୁର୍ଥ ଦଶମ ଭାବରେ ଅଧିକ ବଳବାନ ଶୁଭଗ୍ରହ ରୂପରେ ପରିଚିତ ହୋଇଥାନ୍ତି। ଅବଶ୍ୟ ଏହି ଭାବ ଗୁଡ଼ିକ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଉଚ୍ଚ ରାଶି ମୂଳ ତ୍ରିକୋଣ ସୁଗୃହ ଅଥବା ମିତ୍ର ଗୃହର ହୋଇପାରିଥିଲେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ନିଚ ରାଶିଗତ ପାପ ଗ୍ରହମାନଙ୍କ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ବିଶିଷ୍ଟ କିମ୍ବା ହସ୍ତଗତ ବୃହସ୍ପତି ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନରେ ବିମୁଖ ଅଥବା ଉଦାସୀନ ରହିଥାନ୍ତି। ତେଣୁ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ନୈସର୍ଗିକ ଶୁଭଗ୍ରହ ଯେହେତୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିପାରନ୍ତି। ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ବ୍ୟତୀତ ଜାତକରେ ନାନା ଭାବରେ ବିଫଳତା ବିଡ଼ମ୍ବନା ମଧ୍ୟ ସୂଚିତ ହୁଏ। ଏହି ବୃହସ୍ପତି ମହାଗ୍ରହଙ୍କର ଶୁଭ ଅର୍ଥାତ ଅନୁଗ୍ରହ ପ୍ରଭାବରେ ଜାତ ବ୍ୟକ୍ତି ଦୁର୍ଦିନ ମଧ୍ୟ ଦୁଃଖାଭିଭୂତ ହୋଇ ଶାନ୍ତିର ଆଲୋକ ପାଇପାରିନଥାନ୍ତି। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ ଯାହାକି ଧନୁରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣମାନେ ସବୁବେଳେ ଉଚିତ ମାର୍ଗକୁ ଆପଣାନ୍ତୁ। କାହାର ମାନେ କାହା ମନରେ କଷ୍ଟ ଦେଲା ଭଳି କୌଣସି ଉପାୟ ଏମିତି ଆପଣେଇକି ନିଜ ଘରେ ନୂଆ ବୁଜୁଳା ପଡ଼ି ଆଣିକି ରଖନ୍ତୁ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଦାରିଦ୍ର୍ୟତାକୁ ପୃଥିବୀରେ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟ ସହ୍ୟ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ଭାଗ୍ୟ ଯାହା ଅଛି ତାହା ହିଁ ଆପଣ କରିବା ପାଇଁ ଉଦ୍ୟମ ରଖନ୍ତୁ। ତେଣୁ ନିଜେ ଜାଣୁଛନ୍ତି ଏଇଟା ଅନ୍ୟାୟ ଏଇଟା ଅସତ୍, ତେଣୁ ସେ ମାର୍ଗକୁ ଆପଣ ଦୁରିହାର କରନ୍ତୁ। ତା ନହେଲେ ଜୀବନରେ ଉଠିବା ବହୁତ ଅସମ୍ଭବ ହୋଇଯାଇଥାଏ। ତେଣୁ ଧନୁରାଶି ଆପଣଙ୍କର ହାବ ଭାବ ଆପଣଙ୍କର ଚାଲିଚଳଣିକୁ ନେଇ ଆଜି ଅନେକ ଆଲୋଚନା ସମାଲୋଚନା ହୋଇପାରେ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଶକ୍ତି ସାମର୍ଥ୍ୟ ରହିବ, କ୍ଷମତା ରହିବ ସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ଆଗେଇ ଯିବେ କରିବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ନା କାହିଁକି ଟିକେ ଅନୁଭବ କରିକି ଟିକେ ଚିନ୍ତାଧାରାକୁ ନେଇକି କରନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣଙ୍କର କଥା ଏମିତି ସମାଜକୁ ଆସିପାରେ କୌଣସି କଥାକୁ ନେଇକି ଘରେ ବା ବନ୍ଧୁରେ ବା ଓଡ଼ିଶାରେ ବା କୌଣସି ସ୍ଥାନରେ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ ହେବାର ଯୋଗ ଦେଖାଦେଉଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଯାହାକି ମକର ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ମକର ରାଶି ମୁଁ ଯଦି କହିବି ଏଇ ମକର ରାଶିର ଅଧିପତି ଗ୍ରହ ହେଲେ ଯାହାକି ଶନି। ତେଣୁ ଶନିଙ୍କ କଥା ସବୁବେଳେ ଆପଣମାନେ ମନେ ରଖିବେ। ଯାହାକି ଜାତକକୁ ସଂଯତ ଚିତ୍ତ କରାଇବାରେ ସେ ସଫଳ। ଉଚ୍ଚାଦି ବଳଯୁକ୍ତ ଶନି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ବହୁ ସମ୍ପଦର ଅଧିକାରୀ କରାଇଥାନ୍ତି। ତେଣୁ ବିଦେଶ ଗମନ ମ୍ଲେଚ୍ଛ ଜାତି ଏବଂ ବିଧର୍ମୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଉପକୃତ କରାଇବାରେ ଏବଂ ବିଶେଷ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ଯୋଗାଇବାରେ ସହାୟକ ହୋଇଥାନ୍ତି ଏହି ଶନି ମହାଗ୍ରହ। କୁଣ୍ଡଳୀରେ ଅଶୁଭ ଭାବରେ ଅବସ୍ଥିତ ଶନିଙ୍କ ପ୍ରଭାବରେ ମନୁଷ୍ୟ ଜୀବନରେ ଶାନ୍ତି ଉପଲବ୍ଧି ସୁକଠିନ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ମୋ କହିବା କଥା ଶରୀର ଖଳୁ ଧର୍ମ ସାଧନମ୍ ଏହା ହେଉଛି ଶନିଙ୍କର ବିଚାର। ସୁତରାଂ ଶରୀରର ସାହିତ୍ୟ ଉପରେ ବା ସ୍ଥାୟିତ୍ୱ ଉପରେ ତାଙ୍କର ଦୃଷ୍ଟିକୋଣ ପ୍ରାଞ୍ଜଳ। ଶାରୀରିକ ସୁରକ୍ଷାର ଲକ୍ଷ୍ୟ ନେଇ ବ୍ରତ ଉପବାସ ସଂଯମ ଶୃଙ୍ଖଳା ଯୋଗ ସାଧନା ନିୟମାନୁବର୍ତ୍ତିତା ପ୍ରଭୃତି ସବୁକିଛି ଶନିଙ୍କ କୃପା ବଳରେ ସମ୍ଭବ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ମଣିଷ ଯଦି ଏ ନ୍ୟାୟ ଧର୍ମ ବ୍ରତ ଉପବାସ ଈଶ୍ୱର ବିଶ୍ୱାସୀ ନ ରଖେ ତାର କର୍ମର ଫଳଦାତା ସେ ନ୍ୟାୟର ଫଳଦାତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦଣ୍ଡ ବିଧାନ କରିଥାନ୍ତି। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ ଯାହାକି ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ସବୁବେଳେ ଉଚିତ ମାର୍ଗକୁ ଆପଣ ଅନୁସରଣ କରନ୍ତୁ। ଆପଣ ସୀମାର ବାହାରକୁ କେବେ ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ, ତାହା ନହେଲେ ଦାରିଦ୍ରତା ଆପଣଙ୍କୁ ରାଶାନ୍ତଳ କରିଦେଇପାରେ। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆଜିର ଦିନ କଥା ମୁଁ ଯଦି କହିବି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁ କାର୍ଡ଼ ଆସିଛି 4 ଅଫ୍ କପ୍ ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅନେକ କିଛି ଭୁଲ ହେଇଛି। ଆପଣ ମଧ୍ୟ ସେଇ ପୁରୁଣା କଥାକୁ ଧରିକି ବସୁଛନ୍ତି, ଯାହାର ପ୍ରଭାବରେ କୌଣସି ଆଜି ଜିନିଷ ହଜିଯିବା ନଷ୍ଟ ହେବା ଭାଙ୍ଗିଯିବା ତ୍ରୁଟିଯିବା ଏସବୁ ଦିଗରେ ଆଜି ଆପଣଙ୍କର ଅବହେଳିତ ହୋଇପାରେ। ଜଗି ରଖି ଈଶ୍ୱର ବିଶ୍ୱାସ ହୋଇକି ଆଜି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଯେ କି କୁମ୍ଭ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। କୁମ୍ଭ ରାଶି ଯଦି ମୁଁ କହିବି ମୋର ପ୍ରିୟ କୁମ୍ଭ ରାଶି ଆପଣଙ୍କ ରାଶିର ଅଧିପତି ଗ୍ରହ ହେଲେ ଶନି। ଛାୟା ସୁଦରଶ୍ଚର ବୀଜ ଅର୍ଥାତ୍ ଶନିଚରଙ୍କର ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଔରସରେ ଛାୟାଙ୍କର ଗର୍ଭରୁ ଉତ୍ପତ୍ତନ ହେଉଥିବା ଶାସ୍ତ୍ର ସମ୍ମତ ଧର୍ମରାଜ ଯମ ହେଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଭାଇ। ସୁତରାଂ ଦୁଃଖ ବାହାଦର ଧ୍ୱଂସ ସହିତ ମୃତ୍ୟୁର କାରକ ଅଟନ୍ତି ଏହି ଶନି ମହାଗ୍ରହ। ଅଶୁଭର ଛାୟା ଅର୍ଥାତ୍ ଚିନ୍ତା ଚକ୍ର ଅଶୁଭ ଶନିଙ୍କର ସହଚର। ଅଶୁଭ ଫଳଦାୟକ ଅବସ୍ଥାରେ ଥିବା ଶନି ମନୁଷ୍ୟକୁ ସତତ ଦୁଃଖ ଦୁର୍ଦ୍ଦଶା ମଧ୍ୟରେ ବ୍ୟାକୁଳ ରଖିଥାନ୍ତି। ଆତ୍ମାର ସନାତନୀ ସ୍ୱୟଂ ଚେତନା ତାଙ୍କ ନିକଟରେ ସବୁ ତୁଚ୍ଛ ହୋଇଥାଏ। ଅବିରତ ଧ୍ୱଂସ ସ୍ୱଭାବୀ ସ୍ଥୂଳ ଶରୀର ସର୍ବସ୍ୱ ବସ୍ତୁବାଦୀ ଭାବନାର ପକ୍ଷପାତୀ ହେଉଛନ୍ତି ଶନି। ଦୁଃଖ ଜରା ଶୀର୍ଣ୍ଣ ଦୈନ୍ୟ ହତାଶର ପ୍ରଭାବରେ ଜଗତର ସୁନ୍ଦର ଅସୁନ୍ଦର ସବୁକିଛି ଭଙ୍ଗୁର ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଶନିଙ୍କର ଏହିସବୁ ଭାବନା ଆପଣଙ୍କଠାରେ ଯେଉଁ ପରିଲିଖିତ ହୁଏ ଆପଣ ଟିକେ ଜଗି ରଖି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। କେବେ ବି କୁମାର୍ଗରେ କେବେ ଅନ୍ୟାୟ ଅସତ୍ୟ ପଥରେ ଗତି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଜିର କଥା କହିଲେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁ ୱାର୍ଲ୍ଡ କାର୍ଡ଼ ଆଇଛି ଏ ବହୁତ ଫେମସ୍ କାର୍ଡ଼ ବେଷ୍ଟ କାର୍ଡ଼ ସବୁଠୁ ଭଲ କାର୍ଡ଼ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି। ଆଜି ଆପଣଙ୍କର ମନ ଉତ୍ସାହିତ ରହିବ ଖୁସି ରହିବେ ଆପଣ ବହୁତ କିଛି କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ପ୍ରତି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ଆଜି ମିଳିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଯେ କି ମୀନ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ମୋର ପ୍ରିୟ ମୀନ ରାଶି ଆପଣଙ୍କ ରାଶିର ଅଧିପତି ଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ଯାହାକି ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି।
देवगुरु नैसर्ग शुभग्रह जात व्यक्ति को सर्वविध शुभफल प्रदान करते बृहस्पति अनुग्रह व्यतीत जातक नाना भाव में विफलता विडंबना सूचित हुए यही बृहस्पति महाग्रह शुभ अर्थात अनुग्रह प्रभाव में जात व्यक्ति दुर्दिन दुखाविभूत हो शांतिर आलोक पाई न था तेणु बृहस्पति शुभ प्रभाव बल जात व्यक्ति धर्म कर्म विद्या विषय सफल प्रयासी होता सर्वसम्मत ज्योतिष वचन स्पष्ट हुए बृहस्पति लग्न चतुर्थ सप्तम दशम केन्द्र भाव गुड़िकर अवस्थान करते विशेष भाव में शुभ फल प्रदान करती तेणु सेहीपरि नवम पंचम चतुर्थ दशम भाव में अधिक बलवान शुभग्रह रूप में परिचित होता अवश्य यही भाव गुड़िक बृहस्पति उच्च राशि मूल त्रिकोण सुगृह अथवा मित्र गृह रही पारि शुभ फल प्रदान अधिक स्पष्ट होता है तेणु मोर प्रिय मीन राशि व्यक्ति मैंने शुभ फल जदि पाइबा चाहते ताले प्रति क्षेत्र में सकारात्मक भाव को जागृत करके रखु आज कथा यदि मुझे कहि आपणकर क्वीन ऑफ वांस सब कार्य को चतुरतार सहित आप करने उद्यम रखिए किंतु बुद्धि विवेक खर्च करेंगे हेले आपण आज शोवा बसवा आलस्यता ये सब विशेष भाव में आपको देखा मिले ये आलस्यता को आप दूर कर यदि कर्मपथर अग्रसर हे निश्चित उपकृत हो पारे आज तेरे प्रिय दर्शक बंधु समय जेहेतु अतिबाहित होती आपण मान विदाय नेवा पूर्व गोटे कथा कहूँ जो मैंने नूतन करके आम चैनल देखुं आम चैनल को सब्सक्राइब कर आम सहित जोड़ी हूँ स्क्रीन उपर नंबर दि जाऊँगी प्रत्येक संध्या 6 रु राति 9 मध्य आपण जोगाजोग करेंगे आपणकर समस्यार समाधान करेंगे तेरे आज तो समय होती विदाय नहीं रोचे नमस्कार।